सायकरन्नामधेयस्य विजयदुर्गानामधेयस्य नागश्रीविद्यानामधेयस्य सारिचरन्नामधेयस्य साई वेङ्कटसारिकानामधेयस्य सहकुटुम्बानाम् अन्योन्यतां पत्यदेवनाथवर्त्यर्थं शारदा चन्द्रमौलीश्वरस्वामी सम्पूर्ण अनुग्रह प्रसादव्यर्थम अपमृत्युबाधा निवारणार्थम श्री विद्यापीठ स्थिता यजमान्याः दिनदिनाभिवृद्ध्यर्थम सहकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य रवीन्द्ररावणामधेयस्य शैलजानामधेयस्य श्रीजानामधेयस्य श्रीनिधिनामधेयस्य सहकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य प्रवीण कुमार नामधेयस्य शिरीषा नामधेयस्य दुर्गा प्रणव देशपांडे नामधेयस्य अनय देशपांडे नामधेयस्य सहकुटुम्बानां कौंडिन्यगोत्रोद्भवस्य कुमार नामधेयस्य श्रीलेखा नामधेयस्य आदर्श नामधेयस्य अच्युत नामधेयस्य सहकुटुम्बानां विश्वामित्रगोत्रोद्भवस्य वज्जा सुधाकर शर्मा नामधेयस्य सहकुटुम्बानां कमण्डलगोत्रोद्भवस्य शिवप्रसाद नामधेयस्य नागरत्नम्मा नामधेयस्य प्रहल्लाद नामधेयस्य सहकुटुम्बानां गोत्रोद्भवस्य राजरेड्डी नामधेयस्य सुमिता नामधेयस्य दिव्या नामधेयस्य धीरज नामधेयस्य सहकुटुम्बानां गुडिबालगोत्रोद्भवस्य रामलिंगारेड्डी नामधेयस्य शारदारेड्डी नामधेयस्य ऋतिकारेड्डी नामधेयस्य दीर्घकारेड्डी नामधेयस्य सहकुटुम्बानां प्रभाकरगोत्रोद्भवस्य तिरुपतिरेड्डी नामधेयस्य मंदिरारेड्डी नामधेयस्य श्रीनाथरेड्डी नामधेयस्य श्रीनिधि नामधेयस्य सहकुटुम्बानां कामण्डगोत्रोद्भवस्य राघवेन्द्ररेड्डी नामधेयस्य मंजुभार्गवरेड्डी नामधेयस्य अंजनरेड्डी नामधेयस्य श्रीजनरेड्डी नामधेयस्य सहकुटुम्बानां गोत्रोद्भवस्य भवनेश्वरेड्डी नामधेयस्य रमलिका नामधेयस्य मान्वितरेड्डी नामधेयस्य निशान्तरेड्डी नामधेयस्य सहकुटुम्बानां वेचर्लगोत्रोद्भवस्य सुरेन्द्ररेड्डी नामधेयस्य देविकारेड्डी नामधेयस्य श्रीकररेड्डी नामधेयस्य मनुष्यरेड्डी नामधेयस्य सहकुटुम्बानां श्रीमान् गोत्रः श्रीवत्सलगोत्रोद्भवस्य श्रीमान् श्रीवत्सलगोत्रोद्भवस्य लोका राजशेखर नामधेयस्य कृष्णमाला नामधेयस्य नामधेयस्य षण्मुखकीर्ति नामधेयस्य सहकुटुम्बानां कौंडिन्यगोत्रोद्भवस्य रामलम्ब नामधेयस्य पाशं महेन्द्रगो नामधेयस्य बिन्दु शिवानी नामधेयस्य महातेजस्वी नामधेयस्य ऋषिकेश दत्त नामधेयस्य सहकुटुम्बानां पक्कगोत्रोद्भवस्य शिवतेजना गोत्रनामधेयस्य लक्ष्मी प्रसन्ना नामधेयस्य सहकुटुम्बानां पगिडिबालगोत्रोद्भवस्य सतीश रेड्डी नामधेयस्य काव्यारेड्डी नामधेयस्य सहकुटुम्बानां पुण्यगोत्रोद्भवस्य पुरुषोत्तम नामधेयस्य सुकन्या नामधेयस्य सहकुटुम्बानां बालबालगोत्रोद्भवस्य अनुमूल सुधाकर नामधेयस्य रवीन्द्र नामधेयस्य अर्जुन नामधेयस्य सौम्य नामधेयस्य निशांत नामधेयस्य सहकुटुम्बानां मार्कण्डेय गोत्रोद्भवस्य सुधाकर नामधेयस्य सहकुटुम्बानां भारतीयगोत्रोद्भवस्य रवि रामकृष्ण शर्मा नामधेयस्य रमादेवी नामधेयस्य साई कौशिक शर्मा नामधेयस्य साई कीर्तना नामधेयस्य सहकुटुम्बानां गौडगोत्रोद्भवस्य गोवर्धन नामधेयस्य चंद्रा नामधेयस्य शान्वी सौम्य साई नामधेयस्य चंदन नामधेयस्य सहकुटुम्बानां शान्यगोत्रोद्भवस्य नव्या नामधेयस्य सहकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य चंद्रमौली नामधेयस्य श्रीवाणी श्रीमल्लिका नामधेयस्य साई विश्वनाथ दावाल नामधेयस्य निभिरा नामधेयस्य साईचरण नामधेयस्य मोहन नामधेयस्य सहकुटुम्बानां चिरकुलगोत्रोद्भवस्य प्रशांत रेड्डी नामधेयस्य साहिती रेड्डी नामधेयस्य सहकुटुम्बानां पगिडिबालगोत्रोद्भवस्य सुमंत रेड्डी नामधेयस्य साहित्य रेड्डी नामधेयस्य श्रीतिलक अभ्याम रेड्डी नामधेयस्य सहकुटुम्बानां विजयकार गोत्रोद्भवस्य जगन नामधेयस्य सुकन्या नामधेयस्य वैष्णवी नामधेयस्य विनय नामधेयस्य सहकुटुम्बानां इरुमंगल गोत्रोद्भवस्य अरुणा नामधेयस्य अखिल रेड्डी नामधेयस्य निखिल रेड्डी नामधेयस्य सहकुटुम्बानां चावना महर्षि गोत्रोद्भवस्य प्रवीरा नामधेयस्य रवि कुमार नामधेयस्य श्रीजा नामधेयस्य हैंदवी नामधेयस्य सहकुटुम्बानां भारतीयगोत्रोद्भवस्य गोविंद कुमार नामधेयस्य सुधा नामधेयस्य सुब्रह्मण्य शास्त्री नामधेयस्य रामकृष्ण शर्मा नामधेयस्य सहकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य रेणुकाबाई नामधेयस्य आनंद सिंह नामधेयस्य नेहारिका नामधेयस्य परमल वैभव सिंह नामधेयस्य सुधीर सिंह नामधेयस्य अनुज सिंह नामधेयस्य शिवानी नामधेयस्य सहकुटुम्बानां सुभिक्ष ऋषिगोत्रोद्भवस्य रामचंद्र नामधेयस्य गीता नामधेयस्य प्रवीणा नामधेयस्य सुनीता नामधेयस्य कार्तिकेय नामधेयस्य कल्याण राम नामधेयस्य सहकुटुम्बानां श्रीकृष्णगोत्रोद्भवस्य रमेश नामधेयस्य श्रीवाणी अपर्णा नामधेयस्य भव्या नामधेयस्य विशालाक्षी नामधेयस्य सहकुटुम्बानां गोत्रोद्भवस्य रामो नामधेयस्य सुमलता नामधेयस्य स्वादिक नामधेयस्य यशस्वी नामधेयस्य चंद्रशेखर नामधेयस्य नवीन सविता नामधेयस्य रशीद नामधेयस्य श्रीवर्षा नामधेयस्य श्रीमान कुमार नामधेयस्य कविता नामधेयस्य सहकुटुम्बानां गोत्रोद्भवस्य उप्पल वेंकट नागराज नामधेयस्य रश्मि नामधेयस्य भवानी रोहन नागरामधेयस्य दुर्गा श्रीनाग नामधेयस्य सहकुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य साईनाथ नामधेयस्य तेजस्वी नामधेयस्य कमल नामधेयस्य स्मिताक्ष नामधेयस्य सहकुटुम्बानां इनकुलगोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामधेयस्य नीलिमा नामधेयस्य अमृता नामधेयस्य सहकुटुम्बानां गंधशिलगोत्रोद्भवस्य प्रेम कुमार नामधेयस्य श्रीरेखा नामधेयस्य नेहा नामधेयस्य सुमंत नामधेयस्य सहकुटुम्बानां
यरगोण्डलगोत्रोद्भवस्य श्रीनिवासनामधेयस्य माधवीनामधेयस्य वेङ्कटसायनामधेयस्य लक्ष्मीप्रसन्नानामधेयस्य दाकुटुम्बानामामिल्लगोत्रोद्भवस्य नरसिंहनामधेयस्य कृष्णवेणीनामधेयस्य अञ्जनकुमारनामधेयस्य किरणनामधेयस्य दाकुटुम्बानाम् ऐनिनोदगोत्रोद्भवस्य वेङ्कटनागपरशुरामनामधेयस्य सुशीलानामधेयस्य ललितानामधेयस्य भवेशनामधेयस्य दाकुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य चक्रधररावनामधेयस्य केतवीनामधेयस्य वैष्णवीनामधेयस्य दाकुटुम्बानां रेतर्लगोत्रोद्भवस्य हनुमन्तरावनामधेयस्य लक्ष्मीनामधेयस्य श्रीकुन्दनामधेयस्य श्रीवास्तवनामधेयस्य दाकुटुम्बानाम् आङ्गीरसर्षगोत्रोद्भवस्य सुमन्तभरतनामधेयस्य श्रुतनामधेयस्य अनुमदीपनामधेयस्य आद्यश्रीनामधेयस्य दाकुटुम्बानां मार्कण्डेयशगोत्रोद्भवस्य राकेशगुप्तानामधेयस्य अर्चनानामधेयस्य आद्यानामधेयस्य अदरगुप्तानामधेयस्य दाकुटुम्बानां जमदग्ध्यवत्सगोत्रोद्भवस्य भानुगण्डे नरसिंहरावनामधेयस्य पद्मा सुन्दरीनामधेयस्य श्रीनिवासनामधेयस्य दाकुटुम्बानां पाण्डवलगोत्रोद्भवस्य शिवानामधेयस्य नागराणीनामधेयस्य नन्दीशनामधेयस्य अञ्जयनामधेयस्य महांसनामधेयस्य दाकुटुम्बानां ममिडिपालगोत्रोद्भवस्य श्रीविद्यासागरनामधेयस्य राधा रमला श्रीनामधेयस्य श्रीनिवासबाबुनामधेयस्य संदीप राघवेन्द्रनामधेयस्य साई अनिशा नामधेयस्य नवीरानामधेयस्य दाकुटुम्बानां वसिष्ठगोत्रोद्भवस्य विनयकृष्णनामधेयस्य साहितीनामधेयस्य मैराध्यानामधेयस्य दाकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य श्रीगिरिराजनामधेयस्य चक्रे मधुसूदनरावनामधेयस्य राधा कामेश्वरीनामधेयस्य रमण पवन भरद्वाजनामधेयस्य सुधन्यानामधेयस्य दाकुटुम्बानां नन्दीश्वरगोत्रोद्भवस्य महेश नगरीनामधेयस्य गीता नगरीनामधेयस्य सिम्रान् नामधेयस्य वेङ्कटरोहन्नामधेयस्य दाकुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य श्रीनिवासचक्रवर्तीनामधेयस्य रुद्रानक्षत्रे रमानामधेयस्य अश्वेतानक्षत्रे जातायाः ललितानामधेयस्य भरणीनक्षत्रे जातायाः नितिन्नामधेयस्य अनुराधानक्षत्रे जातायास्य कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य दारा फणीन्द्रबाबुनामधेयस्य रेवतीनामधेयस्य दारा सूर्यकार्तिकनामधेयस्य दाकुटुम्बानां मुनि पालवृषगोत्रोद्भवस्य अञ्जयनामधेयस्य शोभाराणीनामधेयस्य वंशीनामधेयस्य चिताङ्गनामधेयस्य दाकुटुम्बानां नामिलगोत्रोद्भवस्य श्रीनिवासनामधेयस्य स्वप्नानामधेयस्य साई सिद्धार्थनामधेयस्य दाकुटुम्बानां काश्यपगोत्रोद्भवस्य विजयलक्ष्मीनामधेयस्य शेषपालनामधेयस्य पद्मावतीनामधेयस्य स्वादिकनामधेयस्य दाकुटुम्बानां बलिचट्टगोत्रोद्भवस्य धनलक्ष्मीनामधेयस्य आश्लेषानक्षत्रे जातायाः सन्तोषनामधेयस्य रेवतीनक्षत्रे जातस्य रजितराजनामधेयस्य हस्तानक्षत्रे जातस्य श्रीशेय राजनामधेयस्य विशाखानक्षत्रे जातस्य रूपराजनामधेयस्य शतभिषेनक्षत्रे जातस्य मुदुनगोत्रोद्भवस्य नागेशनामधेयस्य वसन्तनामधेयस्य नव्यानामधेयस्य पल्लवीनामधेयस्य दाकुटुम्बानां काश्यपगोत्रोद्भवस्य पसुमेडि पवनकुमारनामधेयस्य पसुमेडि हारिकानामधेयस्य पसुमेडि दीपकुमारनामधेयस्य पसुमलेडि किरणकुमारनामधेयस्य दाकुटुम्बानां कणुमूलनोत्मगोत्रोद्भवस्य प्रशान्तनामधेयस्य उर्मिलानामधेयस्य दाकुटुम्बानां काश्यपगोत्रोद्भवस्य वित्स प्रगाढ नागेश्वररावनामधेयस्य रमालक्ष्मीनामधेयस्य दिव्यानामधेयस्य विवेकनामधेयस्य दाकुटुम्बानां काश्यपगोत्रोद्भवस्य रोहितशर्मानामधेयस्य गौतमीनामधेयस्य दाकुटुम्बानां गौतमगोत्रोद्भवस्य हरीशनामधेयस्य मनोज्ञानामधेयस्य दाकुटुम्बानां हरितगोत्रोद्भवस्य यामिनी कृष्णनामधेयस्य दाकुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य वेङ्कटसत्यसाई वेङ्कटसत्य सूर्यकुमारनामधेयस्य पद्मावतीनामधेयस्य दाकुटुम्बानां गौतमगोत्रोद्भवस्य राघवेन्द्र अनिलकुमारनामधेयस्य रम्यकृष्णनामधेयस्य तपस्या नामधेयस्य कृष्णनामधेयस्य कृष्णनामधेयस्य दाकुटुम्बानां नारोलगोत्रोद्भवस्य कृष्णय्यनामधेयस्य अमृतम्मानामधेयस्य सत्यनारायणनामधेयस्य श्रुतिनामधेयस्य दाकुटुम्बानाम् अर्चनगोत्रोद्भवस्य खानापुरं मल्लेशनामधेयस्य मञ्जुलानामधेयस्य कवितानामधेयस्य मणितेजनामधेयस्य स्वादिनामधेयस्य दाकुटुम्बानां करिकोल्लगोत्रोद्भवस्य करिकेय अञ्जयनामधेयस्य अमृतानामधेयस्य मल्लेशनामधेयस्य अनुषानामधेयस्य ऋषिकानामधेयस्य सहकुटुम्बानां क्षेमस्थै इष्टदेवताः कुलदेवताहं पूर्णनुग्रहं साधयत्यर्थं मानसिकशारीरिकप्रशान्तताधिकारयोग्यतादित्यर्थं दीर्घायुष्याभिवृद्ध्यर्थं सम्भवपुत्रमेह सम्भवपुत्रदात्मयः कल्पोक्तप्रकारेण प्रातःकालसमये अभिषेकनाख्यं करिष्ये
अधोजयत्वानोऽहं तेभ्यः नमः समुद्रधर्मकुमयोरात्मयोज्यां यास्मिरस्वयो प्रादाभगवोपावदत्तदत्तुलः प्राक्षतदेशे शीर्षर्याणां मुखाजवानुसुमना भवाब्दिन्दनकवर्तनं चर्यमानदासुताने गण्डस्वेजवाभृतृदङ्गधेयाते हेतुर्मेणश्चमास्ते भगवदेतनः तदात्मानं विष्णुरस्मेश्वया परिभ्राणवस्ते पालुदाजानात् राजसवे भाभ्यामदेनमो भाभ्यां तद्धर्मणे पुरवेदनं हेतरस्मानुडक्विश्वरः अतो रेजदत्तवारयत्मधेयं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय भवन्दरे वारवस्कृतारोदीनां नमो चेतो जाडाकृते देवतीनां नमो कृतसविधाधामे नरे नमः नमः मनाय व्याधनाव्याधनीनां नमो नमः भगवाय शङ्करे सेनानां नमो नमः शङ्करे तिरुपते तस्कराणां नमो नमः जले प्रवदते स्थानां नमो नमः जले प्रदरायानां नमो नमः दुर्गाय गावभ्यां ताम्रे नमो नमः दिवद्गानं कदरप्रकुन्दानां नमो नमः श्रीले गिरिधारगुंजानां नमो नमः शबद्धजलाभ्यश्च नमो नमः नादमानेभ्यः प्रतिदानेभ्यश्च नमो नमः अनिच्छद्भावेभ्यश्च नमो नमः सिद्धार्थेभ्यश्च नमो नमः अग्नेभ्यश्च ज्ञानेभ्यश्च नमो नमः तपद्भरागभ्यश्च नमो नमः सिद्धद्भ धावभ्यश्च नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च नमो नमः हस्तेभ्यः सुपतिभ्यश्च नमः नमः व्याधेभ्यः विगजिन्देभ्यश्च नमो नमः वनाभ्यश्च नमो नमः वृक्षेभ्यः वृक्षपतिभ्यश्च नमो नमः व्रातेभ्यः व्रातपतिभ्यश्च नमो नमः गणेभ्यः गणपतिभ्यश्च नमो नमः विरूपेभ्यः विष्णुरूपेभ्यश्च नमो नमः महद्भ्यः छिल्लकेभ्यश्च नमो नमः रथेभ्यः रथेभ्यश्च नमो नमः रथेभ्यः रथपतिभ्यश्च नमो नमः सेनाभ्यश्च नमो नमः क्षत्रभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च नमो नमः तक्षद्भ्यः नमो नमः पुरालेभ्यः कर्मारे एभ्यश्च नमो नमः पुंजिष्टेभ्यः साधेभ्यश्च नमो नमः शिवस्तादन्मकर्भ्यश्च नमो नमः मृगेभ्यश्च फलेभ्यश्च नमो नमः श्वभ्यश्च नमः नमो भवाडरुद्राडनमः शर्वाडनमः नीलग्रीवाडनमः कवर्ति चव्युक्तवेदाद्रमः सहस्राक्षारे तदधर्मने धर्मो गिरिशारे धर्मिष्टार्धर्मो विधर्मोज शेषमते नमो ह्रस्वार्धवामनाय नमो बृहदे धर्मसेनसे नमो वृद्धादिकं वर्धने नमो प्रियाय च प्रथमाय च नमः नवेदादिराय नमः शीघ्रियाय शीघ्राय नमो वन्याय च वस्वन्याय नमः स्रोतस्याय दीप्याय च नमो ज्येष्ठाय कनिष्ठाय च नमः पूर्वजाय वरदाय नमः मध्यमाय वगल्भाय नमो दघन्याय दुःखयाय नमः सोभ्याय च हृदसर्याय नमो याम्याय दक्षिण्याय नमो वर्याय दखर्याय नमो स्वाध्याय च अवसान्याय नमो वन्द्याय कक्ष्याय नमः श्रवारद प्रतिश्रवाय च मानुलेनाय आदृधाय नमः शूराय च अभिन्नते नमो वर्मिने नमो रुधिने नमो बिल्मिने नमः नमः श्रुताय श्रुतदेनाय नमो दुन्द्राय च हनन्याय नमो धृष्टवेद प्रमुखाय नमो दूताय प्रहिताय नमो जङ्गिने चेतनवदे नमस्ते कृष्णवेदाय नमः ओम शांगाय नमः ओम वृषभारूढाय नमः ओम भस्मोद्धूर्विग्रहाय नमः ओम रामप्रजाय नमः ओम सर्वया